मेहनत हमारा, खून हमारा, ये जमीन हमारा है। हमारा है। जय जोहार का नारा है। हमारा है। जय जोहार का नारा है। हमारा है। एक तीर एक कमान। आदिवासी एक समान। एक तीर एक कमान। आदिवासी एक समान। मैनेजमेंट का दादागिरी नहीं चलेगा। नहीं चलेगा, नहीं चलेगा। मैनेजमेंट का दादागिरी नहीं चलेगा। नहीं चलेगा, नहीं चलेगा। जय जोहार का नारा है। जय जोहार का नारा है। हमारा है। एक तीर एक कमान। आदिवासी एक समान। एक तीर एक कमान। आदिवासी एक शादी कर हमने यहाँ माटी कोड़न होएला और शादी कर सब जिनिस हमने कर यहाँ होएला। इस जगह के हमने कर इतना दिन से हमने कर के ही और करते भी आवा थी और हमने कर छुआ पुता भी बैठ जाता है, उमन कर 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 लगिन भी हमने चेष्टा भी करा था, हमने कर छुआ पुता भी करा था। आज हमने कर यहाँ कर मैनेजर लूटे खो जाते इस जगह के। एखने ई अथी रोड किनार घर मन बनात रहे है, झोपड़ी पट्टी मन से घरी बड़ा साहब कहाँ जाए रहे, कहाँ नहीं निंदाए रहे? से घर तो लाड़े के लिए नहीं अलग उठा। आज कहाँ से वो लाड़े के लिए आए जे हियाँ से लुटी उठा अपन। हमारा ये जमीन हमारा है। हमारा है, हमारा है। ये खून हमारा, मेहनत हमारा, ये जमीन हमारा है। हमारा है। चा बगान के जे रास्ता के सामने हमी के धरना में बैठे पड़ला, काले काले की हमी के आवाज के क्यों नहीं सुनत है और जेखाने हमी के आवाज के क्यों नहीं सुनबन तो हमी के संविधान अधिकार दे है हमी के लड़ाई करे के लगिन। हमी के संविधान अधिकार दे है अपन अधिकार के लगिन, आवाज उठाए के लगिन। से लिए आज हम यहाँ बैठी ताकि हमी के जे आवाज है, हमी के जे मांग है, जे हमी के जे यहाँ पुरखा कर जमीन के, ई तो खाली इंगडंग के खाली रिलेटेड ना लगे, ई तो हमी के पूरा पूरा आदिवासी समाज के रिलेटेड है के, ई तो हमी के पूरा पूरा जे मेटली ब्लॉक का जितना भी सामाजिक संगठन बना है, सबको रिलेटेड है के। आज मैनेजमेंट, मैनेजर अपन स्वार्थ के लगिन, अपन स्वार्थ के पूर्ति के लगिन ई जे जमीन है, जेके हमार आदमी में साफ सुथर के राइख से के जबरदस्ती उठा छीने खो जाते, वो कब्जा करे खो जाते, वो लूटे खो जाते। नमस्कार, जोहार मयारेनिका और हमरे मने आज उपस्थित आहे मेटली प्रखंड में और मेटली कर बिरसा मोड़ में हमरे मने उपस्थित आहे, जहाँ यहाँ हमरे देख सकते जे इंगडंग चा बगान कर बीच में यहाँ जे बिरसा मोड़ है और यहाँ बीते कई दिन से लगातार रूप से एगो जमीन कर जे लफड़ा चलत है। जमीन के ले के इंगडंग चा बगान कर वासी मने काफ़ी ज़्यादा अलग अलग जगह में जाए के अलग अलग कार्यालय में बीडीओ, एसडीओ, डीएम ऑफिस तक गेला है और इस जमीन के मुद्दा के लेके बार बार उमन के गुहार लगात है और आज भी उमने यहाँ आंदोलन करत है, धरना में बैठल है और इस जमीन के लेके, उस जमीन के भी हमरे देखे के लिए चाहिए जे कौन सा जमीन के लेके ये मुद्दा जे बहुत ज़्यादा हाईलाइट होते, का मुद्दा के लेके, कौन सा जमीन के लेके यहाँ धरना में बैठल जाते। आज उस जमीन जे है, जे रास्ता के साइड में रास्ता है, रास्ता के साइड में उस जमीन है और उस जमीन के ऊपर का का होत से के भी हमरे मन देखा जे उपस्थित है। एखन ई जमीन में, ई जमीन के लेके जे झमेला चलत है, जे लफड़ा होते है जमीन जमीन में, हमरे देख सकला यहाँ जे इंगडंग चा बगान कर प्रबंधक बटले ई जमीन में यहाँ कोड़वाई दोल जाहे के यहाँ कुछ पिलर उलर गाड़ी कर लगिन। हमरे देख सकते जे यहाँ ई जमीन के में खुदाई करल जाहे और जेसीबी लगाए के यहाँ कोड़ल जाहे और इके कोड़वाई के यहाँ जानकारी मिलक यहाँ का स्थानीय वासी मन बटले भी और साथ ही साथ एगो बोर्ड भी है कि यहाँ हमरे देख सकेला ये बोर्ड इंगडोंग मेडिकेयर का नाम से यहाँ एगो बोर्ड लगाल जाहे और ये बोर्ड में ही यहाँ बोर्ड के लगाई देवल जाहे हेले काले कि यहाँ कुछ एगो बिल्डिंग बनी जेकर में मेडिकेयर फैसिलिटीज यहाँ मिली गई के जानकारी मिले जे इंगडोंग मेडिकेयर इन मेमोरी ऑफ श्रीमती चलती देवी गर्ग कर नाम से यहाँ रखल जाहे और ये बगान प्रबंधक कर निजी यहाँ मेडिकेयर खोले कर बात यहाँ लिखल जाहे, बताल जाहे। यहाँ ये बोर्ड के देखल से जाने के लिए मिले जे प्रबंधक चाय बगान कर, इंगडोंग चाय बगान का जो प्रबंधक है, वहाँ निजी अस्पताल यहाँ खोले के लिए चाहत है कई के यहाँ देख ले भी मिलेला। साथ ही साथ इस ज़मीन में यहाँ का स्थानीयवासी मन कर भी डिमांड है कि हमरे कई सालों से यहाँ इस ज़मीन में हमरे मने अपन रीति रिवाज के अनुसार कार्यक्रम मन करीला और ये ज़मीन में काफ़ी सारा यादें मन जुड़ल है, संस्कृति यादें मन जे जुड़ल है कि यहाँ कहल है और यह विषय के लेके एकरे खिलाफ में ये ज़मीन के 1 इंच भी नहीं देव के कहते हुए आज यहाँ धरना में बैठल हैं और ये ज़मीन के वो मने देवे के नहीं चाहते हैं, लेकिन इंगडंग चाय बगान कर जो प्रबंधक है, यह ज़मीन के लेवे के लिए चाहत है। आखिर ये ज़मीन केकर हके से के भी हमरे मने यहाँ कर वासी मन से भी जानो थोड़े कुन और खास करके देखे तो ये ज़मीन जे पीडब्ल्यूडी का जो रोड है, ओकर साइड में ही है कि ज़मीन तो और ये ज़मीन में ही ये झमेला से चलत है। तो बाकी जे यहाँ कर जे धरना में बैठा है उमन से भी हमरे मन बात करब कि आइज कर जे धरना बैठे के कारण काले हके, काले आइज मन के मजबूर हो के यहाँ धरना में बैठे। तो हमरे देख सकते जे आइज यहाँ इंगडोंग बगान कर स्थानीय वासी मने कर साथ साथ में उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर युवा मन भी, साथ ही अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर युवा मने आज एक साथ में मिल के यहाँ नारेबाजी करत हैं और यहाँ नारे लगात हैं और यहाँ जो बोर्ड मन भी लेके बैठा, खून हमारा, मेहनत हमारा, ये जमीन हमारा है, इस सब के लेके और इस जमीन से हमारी संस्कृति और इतिहास जुड़ा है, इसे हम नहीं छोड़ेंगे। ये सब विषय के लेके आज यहाँ लगातार ही मने आंदोलन करता है, धरना में बैठा है। बंद करो, हमारा जमीन लुटना बंद करो। ये खून हमारा, मेहनत हमारा, ये जमीन हमारा है। ये खून हमारा, मेहनत हमारा, ये जमीन हमारा है। ये खून हमारा, मेहनत हमारा, ये जमीन हमारा है। तो हमरे मने यहाँ कर जे आंदोलन करत है, जे धरना करत है, के विषय में जानो। हमरे मन के बीच में क्रिश्चन खड़िया जी यहाँ है, तो हमरे जाने के चाहिए, हमरे जाने के चाहिए जे आई जे धरना करत था, जे जमीन कर विषय काफ़ी दिन से हमके जाने के लिए मिला था, सुने के लिए मिला थे, तो खास विषय का है जे ये धरना करे कर और ये जमीन केकर हके और काले इकर लेकिन इतने ज़्यादा झमेला होते? एक्चुअली हमीन जे हमीन के जे इंगडंग वासी मन आहिन, हमीन के जितना आदिवासी समाज के आदमी मन आहिन, जे समाज प्रेमी आदमी मन आहिन, आज बहुत दुखद बात है के कि आज हमीन के यहाँ धरना में बैठे के पड़लक। काली कि हमीन जे प्रशासन है, जे पुलिस पुलिस है, बीडीओ है, एसडीओ, जिला शासक है, सब जगह हमीन गेली, जाके के हमीन ज्ञापन दिली, अपन दुख के बताली, अपन जे हमीन के बीते जे कष्ट होते ओके हमीन बताली। लेकिन हमीन के बहुत दुर्भाग्य से कहे पड़त है कि आज हमीन के यहाँ मजबूरन ई जे इंगडंग चा बगान के जे रास्ता के सामने हमीन के धरना में बैठे के पड़ला। काले काले कि हमीन के आवाज के केहू नहीं सुनत है और जेखाने हमीन के आवाज के केहू नहीं सुनबन, तो हमीन के संविधान अधिकार दे है हमीन के लड़ाई करे के लगिन। हमीन के संविधान अधिकार दे है अपन अधिकार के लगिन आवाज उठाए के लगिन। से लिए आज हमीन यहाँ बैठी ताकि हमीन के जे आवाज है, हमीन के जे मांग है, जे हमीन के जे यहाँ पुरखा कर जमीन के, ई तो खाली इंगडंग के खाली रिलेटेड ना लगे, ई तो हमीन के पूरा पूरा आदिवासी समाज के रिलेटेड है के, ई तो हमीन के पूरा पूरा जे मैटली ब्लॉक का जितना भी सामाजिक संगठन बना है, सबको रिलेटेड है के। काले कि ई जमीन सबकर ही है के। यहाँ बिरसा मुंडा जयंती करल जाइला, यहाँ सरस्वती पूजा करल जाइला, यहाँ होलिका दहन करल जाइला, यहाँ बड़े छोटा मोटा स्पोर्ट इवेंट करल जाइला। लेकिन आज मैनेजमेंट, मैनेजर अपन स्वार्थ के लगिन, अपन स्वार्थ के पूर्ति के लगिन ई जे जमीन है, जेके हमार आदमी में साफ सुथर के राइख से के जबरदस्ती उठा छीने खोजते, उ कब्जा करे खोजते, उ लूटे खोजते। लेकिन उके याद दिलाए के चाहिए, प्रशासन के भी याद रहे के चाहिए कि एखन तक ले भी समाज के प्रति सोचे वाला आदमी मन जिंदा हैं और उ मन ई जमीन के लूटे के नहीं देवन और हमीन उमन के साथ में आई। से चलते ही आज जमीन यहाँ धरना प्रदर्शन में बैठी। ई जे जमीन है, जे पीडब्ल्यूडी रोड कर साइड में है, तो ई जमीन आखिर में हके इंगडंग चा बगान कर हके कि की कर हके? ई जमीन तो आधा है इंगडंग चा बगान के लीज में है और आधा पीडब्ल्यूडी के अंडर में है। तो कहाँ से तो गवर्नमेंट कर ही जमीन है के, तो जो गवर्नमेंट जब हमीन करे के, जब गवर्नमेंट तो जानत है कि ई तो एगो पुरखा कर जमीन है के, यहाँ से हमीन का संस्कृति, हमीन का समाज, हमीन का पहचान जब यहाँ से जुड़ल है, तो जब गवर्नमेंट हमीन कहे के, तो गवर्नमेंट का सबसे फर्स्ट प्रायोरिटी होगी कि जे आदमी वहाँ यहाँ के जो जनता है उनके बारे में सोचे के लगे। जब जनता यहाँ विरोध करते है, जब यहाँ के आदमी मन विरोध करते हैं, यहाँ के सामाजिक संगठन में विरोध करते हैं, तो सरकार के भी सोचे के चाहिए कि एक सच में एक महत्वपूर्ण जगह है के, एक धर्म स्थल है के, इके मोई इसने भी केको लूटे के नहीं देबू। तो हम ही सरकार से यही अपेक्षा रखीला कि जल्द से जल्द इके लेके कोनो एगो कार्रवाई हो, कोनो एगो ठोस कदम उठक, ताकि हमीन के जो लड़ाई है से आगे जाके पूर्ण हो। अच्छा, सुने के लिए मिलक जे यहाँ कर प्रबंधक कहेला, यहाँ के जे मैनेजमेंट एक से कहेला कि ई जमीन के उ लीज में ले चुके के कहला के, यहाँ के स्थानीय वासी मन भी कहला है, तो का उ लीज में ले चुके, एक कोनो जानकारी है? पीडब्ल्यूडी के ऑफिसर मन आए रहन उ दिन, यहाँ नाइप के गेलन, उमन दागी भी बतालन कि यहाँ से कितना दूर तक पड़े, 65 जो फुट है उतना तक पड़ेला। बिलारो भी आके चेक करके जाए, बिलारो के भी कहले कि तो पीडब्ल्यूडी के एरिया पड़ेला और पीडब्ल्यूडी के भी ऑफिसर मन भी आ रहे हैं, उमन भी कहलन कि पीडब्ल्यूडी के अंडर में पड़ेला। और अगर उठो कहा थे कि लीज में ले हो कहीं के, तो लीज में ले, ले लेवल से भी उठो सरकार का जमीन है, पीडब्ल्यूडी के जमीन रहा से भी सरकार का जमीन है। जब सरकार का जमीन है के सरकार जब जनता से आए, तो जनता जब मांग करो तो जनता के बात के सरकार के सुने के पड़ी। इसमें बात ना लगे कि हम नहीं जानिल कोनो, हम जानिला। लेकिन कभी कभी इसमें जल के हम इनके मजबूरन इसमें बैठे के पड़ेला। आज बारे मन देखे सकता यहाँ के हम इनके आयो मन आबा मने भाई बहन मने छोटा छोटा छुआ मने बिहान से भूखे खाली पेटे यहाँ बैठन, वो मन इसने नहीं बैठे। खाली को उनका लागत है कि उनके पुरखा के जमीन के से लुटल जाते से चलते ही आज मन बैठे। आज तोरे मन का यहाँ पंचायत प्रधान है तृणमूल कांग्रेस का रह के और यहाँ जिला परिषद तृणमूल कांग्रेस का, साथ ही एमएलए भी तोरे मन का यहाँ ही एक एमएलए जब बीजेपी से ही हो है, लेकिन एमएलए, पंचायत प्रधान सब जे है के जनता का प्रतिनिधि, उ मन का कभी आला ई विषय के लेके, उ मन साथ काली नहीं दिलाई? हमें के बहुत ही दुर्भाग्य से हमें के कहे के मिलेला कि हमें जब जब हमीन हमीन के जमीन लुटाएला, हमीन के बेटी बहन मन के ऊपर हाथ हाथ लगाए ना, हमीन के बेटी बहन के ऊपर इज्जत को से खेले ना जेखाने सेखाने, लेकिन हमीन के जब प्रतिनिधि मन आए से मन के खोजले नहीं भेटाएला। हमीन जाए रही, हमीन एमएलए से भी बात कर लेन, यहाँ के जे स्थानीय निवासी मन आए पंचायत से भी बात कर लेन, एमएलए से बात कर लेन, पंचायत से बात कर लेन, जे अधिकारी मन आए सबको जगह गलन, सबको जगह गुहार लगा लेन, लेकिन कहीं से भी कोनो आवाज़ नहीं निकलक। तो ये तो हमीन के लगे दुर्भाग्यपूर्ण बात है कर हमीन के तारई डुअर्स के जितना भी आदमी मन आए उमन के सोचे के पड़ी, एक बार तो जरूर सोचे के पड़ी कि हमीन जे प्रतिनिधि मन के चुन के वहाँ बैठा थी उमन का सच में काम कर आए। जब भी हमीन उमन जे जाइला तो बाबू हमीन पार्टी में आई, हमीन पार्टी में रहे कोनो करे, जब पार्टी में रही के अगर कोनो करे इस समय तो पार्टी में उमन काले रहे ना, तो पार्टी के बना है काले चुनाव काले लड़ा थे नहीं लड़े के चाहिए, फेंक दे के चाहिए अपन झंडा के अपन अथी के। तो जब उमन के हमीन चुन के वहाँ बैठा थे, जब हमें एमएलए आए, एमपी आए, जिला परिषद आए, प्रधान आए, सब कुछ तो हमीन करे, हमरे आदमी मन तो चुन कर यह आए, अब हम तो चुन के बैठा है, लेकिन आज उमन के यहाँ पता नहीं मिलो थे, एक बार देखे भी नहीं आवे ना, एक बार पूछे भी नहीं आवे ना। तो ये तो हमें के लगे बहुत दुर्भाग्यपूर्ण है के और इके लगे हमें बहुत दुख में आई, हमें कष्ट भी लागेला, हमें कहे के लोग के उमन हमें के प्रतिनिधि है के हमें लाज लागेला कहे के। तो ये धरना प्रदर्शन कब तक करे कर विचारी? हम इन धरना प्रदर्शन जब तक नहीं मिली, हम इनके कोनो ना कोनो एगो ठोस कदम जब तक नहीं उठाबेन, प्रशासन बैठले, मैनेजमेंट बैठले, तब तक हम इन करते रहो। अगर यहाँ से भी नहीं हुए हम इन इक्कर से भी बड़का आंदोलन बैठे हम जाए चाहिए। ठीक, धन्यवाद। तो हमरे मने साथ ही यहाँ कर महिलाएं मन से भी हमरे मन बात करके चाहो जे यहाँ कर स्थानीय महिला मने कर का विचार है। आज उमन जे धरना में बैठा है, काफ़ी तादाद में महिला मन आए, तो उमन से भी उमन कर विचार भी हमरे मन जानो। धरना में बैठल बैठा रहे मने? हमने हमने ई करने सरस्वती पूजा करेला, सरस्वती पूजा करल बाद ने हमने बिरसा मुंडा कर प्रोग्राम करेला, बिरसा मुंडा कर प्रोग्राम भी करेला, शादी कर हमने यहाँ माटी कोड़न होएला और शादी कर सब जिनिस हमने कर यहाँ होएला। ई जगह के हमने कर इतना दिन से हमने कर के आही और करते भी आवा थी और हमने कर छुआ पुता भी बैठ जाता है, उमन कर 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 लगिन भी हमने चेष्टा भी करा था, हमने कर छुआ पुता भी करा था। आज हमने कर यहाँ कर मैनेजर लूटे खो जाते ई जगह के, ई जगह का हमने के काले लूटे के दब और ई जगह ने हमने इतना जे लड़ाई होलक, लड़ाई होलक जेखने ई अथी रोड किनार घर मन बनात रहे है झोपड़ी पट्टी मन, से घरी बड़ा साहब कहाँ जाए रहे, कहाँ ने निंदाए रहे, से घर तो लड़े के लिए नहीं अलग उठो, आज कहाँ से वो लड़े के लिए आए जे हियाँ से लूटी उठो, अपन अपन हाक दबी को देव हमने, वो अपन जगह अपने लगी, हमार जगह हमार जगह रही, ई के कभी हमने लूटे के नहीं दो। यहाँ का बनाए चाह रहे? हियाँ हॉस्पिटल बनाए खो जाते। सरकारी या अपन खुदे कर? अपन खुदे कर। तो एखन का चाहता है ई जगह में? हमने ई जगह ने बनाए के नहीं दो और ई जगह नहीं भी दो पर नहीं भी दो जगह। ये जमीन के कब से कौन साल से ही के इस्तेमाल करता है? 1992 साल से। कितना साल लगा? आगे से होवत है पर लेकिन 1992 से गिन मतलब जे छोड़ा बना है से छोड़ा मन ई चीज के कर के आ है, कर के आ है और ये सब चीज ठो तो अथी मतलब एखन हमने उतना साल से हमने पूजा पाठ करत थी बोल के इस जगह को है। अगर यदि यह चीज के हमने पूजा पाठ नहीं करती खाली आज ई जगह 3-4 गो घर बन जाता, तो एखन हमने उ जगह के गेन हमने पूजा करिल के कुछ चीज के गिन हमने छोड़ के रखी से जगह में गिन एखन उ मने बड़े बड़े बिल्डिंग बनावे है तो नहीं हुई नी। मैनेजर का कहला जब ये जमीन का लेकिन बात करा ले? जमीन कर के मैनेजर हमने से को दिन बतियाई ना खे और जोन दिन सरस्वती माई के तनी गुन छपरा लेकिन बनाई देत रहा ई जगह अथी हो जाते कई के एखन तो उ दिन आला कर मैनेजमेंट अथी जितना बांस मन के गिन उठाए पठाए के गिन सबके फेंक रखलक और देन दुई जन के कहला कि यहाँ 1 फुट भी मतलब यहाँ अथी पीडब्ल्यू जगह ना खे, सब भी कंपनी कर जगह है के यहाँ 1 फुट भी तोहनी के मैं जगह नहीं देबो, तोहनी के घसड़ के मैं थाना लेबो दुई जन के गिन के गिन धमकी मार के जा है। अच्छा, डीएम ऑफिस में भी जाए रहा क्या? सुन डीएम ऑफिस में भी जाए रही, बीडीओ ऑफिस जाए रही, थाना जाए रही, एखनो तो लोग ले तो कोई हर हम नहीं चाहत ही जे कि सब गोटे के मिल बैठ के आवक उगो कहाँ से कहाँ तो लोग ले लेवे के चाहते और हमनी जहाँ तो लोग ले सरस्वती पूजा करीला तहाँ तो लोग ले हमनी के जमीन के गिन छोड़ देवक और आए के गिन नापी जोखी कर के गिन हमनी के हमार एरिया देखाई दो और ओकर जितना तो लोग ले ओकर एरिया है से एरिया के उ ले जाए सकल। हमनी और कोनो झोड़ झमेला हमनी कोनो नहीं चाहती। तो देखा ई समस्या जे है कि जमीन के लेके काफ़ी ज़्यादा समस्या देख ले मिलत है। यहाँ कर स्थानीयवासी मने काफ़ी दिन से इस समस्या कर लेकिन हिने उन्हें भटक रहा है कि जानकारी मिलक। तो विशेष जे सवाल भी है एगो बनेला, सवाल उठेला कि आज प्रतिनिधि मने जनप्रतिनिधि मन जे होए ना, जे जितना भी नेता मन है या फिर प्रशासन आज केकर लेकिन हके, आज प्रशासन केकर लेकिन यहाँ बैठे काली कि ओके अगर प्रतिनिधि बनाल जाए, आज नेता मन के वोट दे के अगर खड़ा करल जाते, उमन के वोट देवल जाते, तो कहीं ना कहीं उमन कर एगो उमन का खुद कर एगो कर्तव्य है कि उमन का अगर कोई भी जनता अगर परेशानी में है, कोई भी जनता कोनो समस्या में है, कहीं बैठे, आज भी यहाँ धरना में बैठल आदमी मन कर बीच में भी कोई भी जनप्रतिनिधि या कोई भी नेता यहाँ देख ले नहीं मिलत है। आज उमन के बनल जे खुद से आए के इमन के समस्या के समाधान करवाएं, एक बार बात तो करो कम से कम कोई भी नेता मने, कोई भी प्रतिनिधि मने या प्रशासन के भी उचित बनेला कि वो भी आए के एक बार बात करो, समस्या कर समाधान करे कर, लेकिन कुछ तो बातचीत हो के लेकिन जे यहाँ से स्थानीयवासी मन से यहाँ कर जनता से यह सुने के लिए मिला कि एखन तक कोई भी मन कर बीच में नहीं आए और समस्या के लेके अगर बार बार गुहार लगाता है, समस्या के लेके बार बार कहीं चिल्लाता है, जाए के कहीं बात करता है, तो उमन के आवे के जरूरी है कि लेकिन एखन तक कोई भी नहीं आया है। फिर भी आज यहाँ धरना प्रदर्शन यहाँ जारी है और ये का कहना ये भी है कि अगर समस्या के समाधान नहीं हुई तो लगातार रूप से जारी रही। तो इसने ही हमरे मने भी रोरे मन के देखात रहो कि आखिर का का समस्या ले के जनता मन कर उस समस्या मन होत है कि हमरे मन रोरे मन के अपडेट करत रहो।